एक बै भाई इसा आदमी था, उसके सिर के बीच के सारे बाल उड़ गए, सिर्फ साइड साइड में बाल लटके उसके। वो डगर गया हेयर ड्रेसर की दुकान पे, जाके न्यू बोल्या, "मास्टर जी, साइड कटिंग करियो।" वो बोल्या, "सिर तो इसा ले रह्या है, जणू तो कूल्हे पर तै कच्छा पाट रह्या है।" अरे बहनोई, तेरी तो साइड कटिंग हो सके है, बीच में तै के तू न्यार कटवावेगा? एक बै एक पत्नी अपणे पति तै बोली, "देखे, तू जुआ मत खेल्या कर।" पति बोल्या, "युधिष्ठिर भी तो जुआ खेल्या करे था, तू मन्नै क्यां तै रोके सै?" पड़दे पत्नी बोली, "तो ठीक सै, नहीं रोकूंगी, लेकिन या बात याद राखिए कि द्रौपदी के भी पांच पति थे।" एक पति अपणी पत्नी नै होटल में लेके चल्या गया। उड़ै एक औरत आई अर उस छोरे तै हेलो बोल के चली गई। उसकी पत्नी बोली, "कौण थी वा?" पड़दे उसका पति बोल्या, "तू दिमाग खराब मत करे, मैं पहल्यां ए परेशान सूं। वा भी तो याए बूझेगी कि तू कौण सै।" एक बै झंडू अपणी पत्नी के साथ एक शादी में गया। पत्नी अपणी सहेलियां तै मिलण लाग्गी अर झंडू एक औरत गेल हंस हंस के बात करण लाग्या। पत्नी देख के उसके धोरै आई our new बोली, "या आयोडेक्स घरां चाल के मैं तेरी चोट पै लगा द्यूंगी।" झंडू बोल्या, "पर मेरै चोट कित लाग री सै?" पड़दे पत्नी बोली, "इब्बे हम घरां भी कित पहुंचे सां।" एक लड़की की शादी के बाद उसकी सहेली पहली बार मिलने आई, तो लड़की उससे कहण लाग्गी कि मन्नै अपणे पति पै शक सै कि वो रोज किसे लड़की तै मिलै सै। हैरान होकै सहेली बोली, "ओहो, तो ईब तू के करेगी?" पड़दे वा लड़की बोली, "आज ए उसके पाछे अपणे दो बॉयफ्रेंड लगाऊं सूं।" एक बार भाई एक आदमी के घर में चोर बड़गे अर उसकी पत्नी के सारे गहणे चुरा लेगे। पत्नी अपणे पति तै बोली, "चोर मेरे सारे गहणे लेगे अर तू चुपचाप देखता रह्या, कुछ बोल्या क्यूं ना?" पति बोल्या, "जै मैं थोड़ी सी भी जोर जबरदस्ती करता तो वे मेरै गोली मार देते।" पड़दे पत्नी बोली, "तो के हो ग्या? तेरा तो बीमा करवा राख्या सै, गहण्यां का बीमा थोड़ी करवा राख्या सै।" एक बै एक पत्नी अपणे पति तै बोली, "जै मैं खो जाऊं तो तू के करेगा?" पति बोल्या, "मैं अखबार में विज्ञापन दे द्यूंगा।" पत्नी खुश होकै बोली, "के लिखवावेगा?" पड़दे पति बोल्या, "जिसनै भी मिलगी उस्से की।" एक बार भाई एक ऑफिस में एक अफसर सूरी साहब होया करते। जो भी आंदा वो न्यू कहता, "सूरी साहब गुड मॉर्निंग, सूरी साहब नमस्कार।" सब सूरी साहब कहंदे उसनै। तो भाई एक दिन कोई गाम में तै आ ग्या, कोई कागज कुगजां का काम कराणा होगा उसनै। उसनै पूछ्या, न्यू बोल्या, "रै, ये साइन सुइन कराणे थे मन्नै इन कागजां पै।" फेर उड़ै बोल्या, "भीतर डगर ज्या, सूरी साहब बैठे पावेंगे।" बोल्या, "ठीक सै।" वो गाम में आगा था, भीतर जांदे न्यू बोल्या, "सूर साहब नमस्कार।" वो अफसर बोल्या, "बदतमीज, तुम्हें बोलने की तमीज नहीं है?" वो था गाम का। वो बोल्या, "देखो जी, बाहर तो तन्नै सारे सूरी सूरी कहे, मन्नै कम तै कम सूर तो कह दिया।"